न्यू चाणचक फोन फान भी कोन करया, मैं आऊँ सूं, माडा पे आ जा लेणे। तो मैं राजी खुशी में थोड़ी ना आई बाबू। इब के बात होगी बेटा? मैं तो उसने घर तै काढ दी। करम ए फूट गए बेटा तेरे तो। इतना पागल है, काल रात नै मैं उसने जला दी होती। घर क्यां तै कहेगी, चिल्लाएगी कि कोई मन्नै बचा लो, कोई बचा लो, पर किसे नै सुणी नहीं। और आज बाबू, आज तो उसने सारी हदें पार कर दी। ए बेटी, सारा पूछताछ करके, अर मैं तो अपनी जाण में घणा ही बढ़िया टोहया था, अर इसा लिकड़या होगा न्यू के बेरा था? बाबू, इब चाहे वो किसा ए हो, मैं उस धोरै कोनी जाऊँ, अर ना मन्नै उसका घर बसाणा। मन्नै तो बाबू तू आड़े राख ले। ना बेटी, किसी बात करे सै, वो न्यू कहवै घर सुख और दुख, ये तो ढलदी फिरदी छाया सै, तेरे भी सुथरे दिन आवैंगे। अर चाल बेटा भीतर, गाल में के बतावैगी, रोए कोन करे। सुणे है के? देख छोरी आगी। चल बेटी, और तेरी माँ भी आड़े ही, देख, वो कासण धोण लाग रही। सुणे है के? रो ना, रो ना, मन्नै आड़े बैठे भी दिखै है, दुखी है। फिर करूँ के बेटी, हैं? कर तो बहुत कुछ सकै थी माँ, अगर पूछा ताछी करके ब्याह होए ना, देखा होए उसके बारे में, तो आज मन्नै ये दिन ना देखणे पड़े माँ। बेटी, पूछा ताछी भतेरी करी तेरे बाबू नै, सारी जूती तुड़ा ली, फिर झूठ बोलण आळा का भी ठिकाणा कोनी पाया। इब न्यू कह्या किमे, लिकड़्या किमे। हाँ। भाई, रंग रूप तो देख ले, करम का के बेरा पटै सै। हैं? वा ए बणगी, इब करां के? कोई बात कोनी बेटी, दुख सै ना तो कदे सुख भी होगा। जिंदगी में सारे दिन एक सार कोनी रह्या करैं मेरी बेटी। माँ, वो तो बावली बावली बात करे सै, एक मिनट में किमे और एक मिनट में किमे। पल में मन्नै बाहण बणा ले, अर पल में लुगाई। तो माँ, मैं क्यूकर रहूँ उसके धोरै? या दिक्कत उसकै पहली तै कोनी थी, अर थी तो उन्नै लकोई है। बात तो तेरी भी साची है बेटी, इतना दुख में रहवै भी क्यूकर। ठीक सै, ये सारी बात बतलाई जागी के? छोरी नै भीतर बिठा, चाह पाणी प्या। चल बेटी, आ जा। इब किसनै तो के पूछां, किसनै के कह द्यां। आगल्यां नै किमे कहां तो आगले कह देंगे, यो के जाणबूझ के करे सै, इसके दिमाग में दिक्कत हो रही है, तो थम तो ऊँ गेल कर रहे सो। अच्छा जी नै साका होया, छोरी के करम फूटोड़े थे। न्यू कहूं थी, या छोरी आ तो गई, अर वा खेत में जा रही है। खेत में तै आंदे उसकै तो आग सी लाग जाएगी गात में, छोरी नै देख लेगी तो। उसकै आग क्यों लाग जाएगी? छोरी के कोई बिराणै घरां आ रही सै, आपकै घरां आ रही सै। बिराणै घरां कोनी आ रही, आपकै घरां आ रही है। बस ब्याह पाछै आ जा ना, तो भाभी कै न्यूए दुख होया करै है। तो तू न्यू बता, या के कोई खुशी में आ रही सै, दुख में आ रही सै? दुख के बेरा किस माणस में कड़ै आ जा, जा परला छोरा का किमे हो जा, वा कोन जा के घरां? वो दुख तन्नै सा दिखै है अर मन्नै दिखै है, उसनै कोन दिखदा। वा तो न्यूए कहेगी, बसदी कोनी, बस आंदी हाण जोर आवै, मस्ताई है। हैं, उसकी तो बात न्यारी है, तन्नै के बेरा कोनी। इस छोरी के तो करम माड़े सैं, अर उसका दिन सै, वा कह लेगी, उसनै देख ल्यांगे। सारी हाण स्याणा सुणी भी कोन जावै, फिर मेरे पै बोल्या जागा, तेरे पै, वो अपणे घर लड़ाई होगी। इसमें लड़ाई की के बात सै? सीधी कह दिए मुंह फोड़ की, न्यू कह या भी जामोड़ी सै, कोई न्यू कोनी गोद लेवड़ी सै, इसका भी हक सै इस घर में आ सकै सै या कोई भी। हाँ, ये बात कहूंगी ना भाई, हमने ब्याह राखी है, बेची कोन, दुख दर्द में आओगी, तो उसके तो तन्नै बेरा मैं बिक जाऊं, फेर वो तमाशा है। तो तू न्यू बता, इब थारे इस लुगाइयां पचोळ में उलझ गया मैं, मैं कुण सा कुआं में पड़ूं? कोई नहीं, करूँ। छोरी नै चाह पाणी प्या दे जा तू। आगे ही आगे देखां। एक दुविधा खत्म कोनी हो, पहली दूसरी दुविधा खड़ी कर देगी। घणी ना काटी, एक एक गद्दा बतेरा। हांड आयो के? हो गयो टेम पूरो? टेम पूरा की कौन सी बात है? गेड़ा तो मारणा ए पड़ा खेत कै चुकर दे नै। न्यू चुकर दे गेड़ा मारण तै खेती कोनी होंदी, ढंग सिर तरियां कर ले। इस बाड़ी में तो मुरड़ी आ रहे है। स्प्रे मंगा रख्या है, शाम तक दे जाएगा वो। नौकर लाग रहे है, किसे तै मंगवा रखे है, खुद जाए कोन ल्या सकै? मन्नै टेम कोन था हाँसी जाणे का, उसे तै कह दी फिर, बात तो खुद लिए ये भाई। टेम कोनी लाट साहब ने, के दन दन करे तू? सब दिन हांडेगा डोले डोले, कदे लोगां के, कदे आपके। मेरा काम तो तेरा आया होए कोनी। कितने दिन का पुराना पड़ा था बोर, मसां सी नट काटे हैं, जिब जाके पाणी की जगह होई है, नहीं तो बाड़ी जमा ए खराब हो जांदी, जे पाणी नहीं उतरे तो। जे तन्ने इतना ही दिखे भी बाड़ी में तै पाणी तारणा है, तो जीरी बो लिया कर। कही थी नी मन्ने, जब तो मानता कोनी। बिजगी तेरे कहे तै जीरी, ट्यूबवैल का पाणी तो जहर पड़ा है, जे यो दो दिन पाछे करंट कैच कर गया ना, तो पाणी कित तै ल्याओगी? पड़ोसियां के बतेरे हैं ट्यूबवैल, जे चलाण की नीत हो तो। तेरी काम करण की नीत कोनी। छोड़ दे इसने खेत ने, मैं आपे संभाल लूंगी, और धंधा पकड़ ले। तेरा भला हो जे, 4 किल्ला जमींदारा है, छोटा कोनी, बीड़ी तक मैं पींदा कोनी, और किमे ऐल बैल में खर्चा नहीं, जो खेती के आवैं हैं, घर नै आवैं हैं। और मेरी बात सुण, तन्ने आई ने 2 साल हो गए, इब तक एक फसल नहीं मरी है, मोटे रुपये आवैं हैं। हाँ, ऐड जवान कुंगर, या ही तो कमाण की उम्र है। 4 किल्ला पे क्यों रह्या करे तू? आसे पासे के और ठेका लिया कर, जद काम चालेगा। कोई फायदा कोनी लोगां ने कमा के देण का। ठेके के 35,000 रुपये मांगे हैं, सही हिसाब आऊ रहा है। अर जे एक फसल ही मरगी ना, 5 साल भी कोनी उभरां। बस यही सोच राखिए, इस सोच ने ना बदलिए। घर बसे कोनी, बाबे पहले आगे। न्यू बता, ठेका लेवेगा जद काम चालेगा। पहले कह दे, फसल मरगी तो, बो दी तन्ने पहले। तो कोई बात कोनी है, मन्ने एक फैक्ट्री में भी बात कर रखी है, जे नाइट ड्यूटी लागी ना, तो उड़े ठीक रहेगा। दिन में उरे थोड़ा बहुत काम होया तो कर लेंगे, और नहीं तो आराम तै सो जावे। ना, ना, तन्ने करण की कोई जरूरत कोनी, खेत तो मैं आपे संभाल ल्यूंगी। और तेरे तै अच्छा, तन्ने तो किसी चीज का ज्ञान है कोनी। स्प्रे मन्ने मंगवाणी पड़े, खाद मन्ने मंगवाणी पड़े, नाम नाम का आदमी है तू तो। इब तेरे कहे तै नहीं चालूं ना, तो मर गया, और जब अपना तरीका चाल ल्यूं, तो मरना सही। के अपना तरीका? स्प्रे मंगावां, जो सा ले आवे कोनी, दूसरा ले आवे। के चलावेगा आपकी तू? काट ले गुजारा, गद्दा काम होने जा रहा, चालांगे फिर। काटणी तो मन्ने है, कदे काटो सी, तन्ने हाथ टल्ला नहीं लगाणा। दे दे लगाती, मैं काट दूंगा। किमे बिगड़ जाएगा तेरा तो, जिस दिन काट लेगा। यो इतनी सारी चरा लिया, 2 महीने के जुआर चलदी ना, तू ले जा करदी। फेर इब कौन सा काम का टेम है? काम की टेम आया करे लुगाई, न्यू कोनी सारी हाण लुगाइयां ने खेतां में ले जे जावे। मेरी बात सुण, काम तो ना दोनों मिलके करांगे ना, जिब्बे चालेगा। न्यू तो सै कोनी कि मैं एकला एकला लाग्या रहूं और तू डोले बैठी देखी जागी या फिर घरां रह जागी। हाँ, इतना भला है तू, मैं डोल पे बैठी रहूं और तू काम कर ले। कोई बात कोनी भागवान, गर्मी का टेम है, तू जा, जा, मन नीचे बैठ जा। एसी लाग रही है उड़े, काट ले गद्दा एक, मैं काटूंगी। उरे खड़ी हूँ मैं, कित्ते गर्मी कोन लागे, जमींदार की छोरी हूँ। करड़ा काम हो गया भाई। बड़ा जी दुख पावे काम करदी हाण। तू कद आगी? बस आई हूँ भाभी। तन्ने और घर कोन पांदा के? ठावे उड़ राजे उरे, शर्म तो कोनी रे रही होगी? भाभी, मैं कोन्या थी आके राजी। धक्का तो आणा पड़ गया। रांडी रोणे रो दे, बना दे कोई बहाना। मैं क्यों रंडी रोणे रोऊंगी? कोई छोरी अपने घर ने छोड़कर राजी है? जब अगला तंग रखेगा, परेशान करेंगे, तो के करूंगी? तन्ने कौन परेशान कर दे? तेरी एक हाथ की जबान चाले, तू अगला ने परेशान कर दी होगी। जाणूं तन्ने मैं अच्छी ढाल। भाभी, तू इतनी ज्यादा ही बोले है, क्योंकि मेरा भाई तन्ने हाथां पर राखे है। अगर जिसा मन्ने मिल रहा ना, अर इसा तन्ने परिवार मिले, तन्ने जब बेरा पाटे। कोई हाथां पे कोनी रखदा, यो तेरा मन का बहम है। जिसा घर हो नी, उसी ढाल रहना चाहिए। भाभी, मन्ने तो बहुत कोशिश करी थी, के बेरा मेरे भाग में ना हो रहना, अर मन्ने हमेशा खातर वो घर छोड़ना पड़े। अच्छा, उस घर ने छोड़ के तू उरे रहना चाहवे? मन मत काट दिए, मैं कोनी रहण दी उरे। क्यों भाभी, मेरे बाप ने के मैं बेच रखी हूँ? आड़े पैदा हुई, आड़े ओट जोड़ हुई, जब मेरे में दुख पड़ेंगे, सुख आओगा तो मैं आड़े ना आऊंगी तो कित आऊंगी? घणी बकवास तो करे ना, तेरा भाई का ढूंढ बसण देगी कोनी, इसा ही तो बोली बूच वो है। न्यू कोनी कहंदा, बेबे आपका घर बसा ले, आजे उठ ठा के तीसरे दिन। वाह भाभी वाह, मन्ने तो न्यू सोची थी कि इस दुख की घड़ी में तू मेरा साथ देगी, तू तो अपने रंड रोणे गाण लाग गई। न्यू बता भाभी, मैं के इस घर तै किमे ठा के लेके जाऊं? मन्ने तो सिर्फ इस दुख में तेरा साथ चाहिए। साथ मिले रहे नी, जदे आजे तू इस घर में। तन्ने शर्म तो आंदी कोनी, न्यू कोनी भी आपका घर बसा ले, घर में ऊंच नीच तो होंदी रह्या करे। भाभी देखी, पर तेरे ते तले तले। भगवान इसी भाभी किसे ना दिए, जो किसी की तकलीफ ने नहीं समझ सकती। के तकलीफ है? सारी कमी तेरे में है, उस बटेऊ में तो थोड़ी सी भी कमी कोनी। काम करके तू राजी नी, जे काम करदी नी तो उरै कोनी भाज्या तू, ओड़े घर बसावै, काम करना पड़ै, पसीने आवै। तन्नै बात आ रही है, मैं तो भतेरा काम करूँ हूँ, मैं तो उसकी जान दे दूँ अगर वो मांगे तो। पर भाभी, तेरै बात समझ में कोनी आवै, तेरे पे बीत कोनी आ रही ना, बीत मेरे ऊपर रही है। सही बात कह, काम तो मैं करूँ, सवेरे 4 बजे उठ के लागूं, शाम नै 10 बजे जद जाके सोऊं, घोड़े ज्यूं कमाऊं, खेत का, घर का, घेर का। कर लेगी तू इतना काम? मन्नै तो भतेरा करया है, कुत्ते आला करया है काम, पर किमे कोन्या हूँ कह, अर ना उनकै नू रास आई कि मैं धंधा पीटूं हूँ। रहण दे, जाणू। अर मैं न्यू कहूँ, तावली उरै तै लिकड़ जिए, ना ढूंढ ना उजाड़ै, तेरे भाई का उजड़ेगा, ना दोबारा इसका बसै, गंजी टाट का। सोच लिए। कर लिया माँ? बेटी, मैं कर आऊँ, तू क्यां नै आगी? मैं न्यू सोची काम कै हाथ लगवा दूँ, ठाली बैठी उड़ै परेशान हो रही थी। ए बेटी, ठाली नै आड़ै भी किमे नी घणा सा, ये दो डांगरां नै गैरा गेर कै नै, अर मैं आऊंगी यार घरां। हैं? फिर मैं गोबर ठा दूँ? नहीं, तू क्यों ठा देगी? सो तो मैं गेर आऊंगी, नी वा गेर आवैगी। ना माँ। पहली ए भतेरी दुखी है। भाभी नै क्यों परेशान करै है? फेर नू कहवैगी कि खाली टूक तोड़न खातर आ रही है। बेटी, वा तो उसकी जबान है, अर उसे के बस की कोनी है, उसमें दुख पड़े कोनी है, अर नू ना रोया कर गुंजन। तो और के करूँ माँ? हाँ। आ ली वा खेत में तै? आ ली, अर उसकी सुण भी ली, जो जो उसनै ताने मारे हैं। प्रदीप कोनी था गेल्या, उसनै कोनी कही किमे? वो था ए ना माँ, अगर वो होता भी तो फेर आपां के कर लेते? वो भी तो उसके हाथ बंध रहे हैं। भाभी आगै बोलै कौण है? उसकी तो इतनी लाम्बी जबान चालै है, वा न्यूए कोन्या देखती कि मेरी नणद पहले दुखां तै सताई होड़ सै। बेटी। इसका साथ दूं। क्यों माँ? मैं हूँ तेरे गेल्या, तेरा बाबू है ना, हैं? कहण दे, कोई नी, ना रोया करै। तो और के करूं? ए मेरी बेटी, कहण दे उसनै, मैं तेरे गेल्या हूँ ना, तेरा बाबू सै। तू नू ना कर, अर तू रो ना बेटी, बस। मेरे को देखी कोनी जांदी, मेरा जोर तो चलता कोनी। बस, बस, मन्नै के कहा है? वो किसे नै कही थी, दुख सै ना तो सुख भी होगा, कोई बात कोनी, हैं? ठीक है। गर्मी नै भी चाला ही कर दिया। उम्मस होगी राम बरसे तै। बाबू। हाँ। नू किस तरह बैठे हो? कुर्सी कार्सी घाल लेंदे, खाट काढ दूं के? भाई, कुर्सी, ये अळगा काळजे की बात हो सै, चौधरी आदमी बैठे करें, वो चौधर अपणे हाथ में रही ए कोनी। क्यां कोनी रही बाबू? अरे ठीक सै, टेम सिर टूक कोनी मिले, टेम का धक्का लगावां बस। इसकी वजह तो हम ही हो। मैं सूं? मैं उस दिन कहण लग रहा था, इसकी अच्छी अच्छी सुणाऊं था, उस दिन तम गद्दन ही नट गए। क्यों रोला करै भाई, खामखा लोग तमाशा देखैं हैं। बाबू, बेशरम माणस का एक इलाज हो है, उसका चाहे तो अच्छे गाइड दो और चाहे फिर उसके हिसाब तै चाल पड़ो। इब तमनै या सह दे दी कि इसके हिसाब तै चालो, इब इसी हिसाब तै चालोगे ना बाबू, तो ये दिन देखणे पड़ेंगे और यो नतीजा मिलेगा। हाँ, वा भी मेरी गलती सै। अरे थारा रोला देख के, उरै गाम बारणा आगै खड़्या देख कर किलकी मारै, मैं तो न्यू सोची थी क्यूकर ए पंडा छूटै, यो सुलझ ज्या तो। बाबू, नू कोनी सुलझै, अर या बात घणी आगै तक बढ़ गई है, इब काबू कोनी आवै। या तो जचाए सै, सारी उम्र दुख पाए, हाड काले करे, न्यू सोची थी बुढ़ापा में दो दिन सुख के देखांगे, वो म्हारै लिखे कोनी। अर ठीक कहे सै, बात तो घणी आगै बढ़ गई है। न्यू बताओ, उस तरले किल्ले में पाणी लगा द्यां के नहीं? वो बाड़ी तो खराब सी होंदी दिखे मन्नै। जुकर कहोगे नू कर ल्यांगे, नहर का पाणी है, सोडे भी काम कोनी चाले। तेरै समझ में आवै ना न्यू कर ले, मेरै तो यो घरे समझ में कोनी आ रह्या। अरे खेतां कानी, फसल कानी जित ध्यान करूंगा ना, यो उरै आळा कलेश मिटै मेरे तै। बाबू, एक बात हूँ, जे आपां जिंदगी नै एक जगह रोक के खड़े हो जावांगे ना, तो या उड़ै रुक जावैगी। या आपां नै रोकणी कोनी बाबू, आगै बढ़णा है। कदे न कदे आपे सोधी आ जाएगी इसनै। या रोकण की जरूरत कोनी हो। वो न्यू कहे करें बोले, तेरै घणी चिंता है। अरे चिंता करोड़ी कोनी हो, अपणा आप हो ज्या सै। कोई बात कोनी बाबू जी, थारी या सलाह ना, देख लूंगा मैं, लगा दूंगा सेम बाड़ी में, और नहीं तो सरसम बीज जाएगी, पले गच का हो जाएगा। ठीक सै, खारा पाणी गिरेगा उसते तो अच्छा सै। और के, बाकी वा चलती दिखती कोनी मन्ने, गोडे गोडे खड़ी है, सारी पीली होगी। चालेगी, चाल जाएगी, नहीं साडी हो जाएगी, आगे बखत तै अगेती सरसम बो दी। होका भर दूं के? भर राख्या मन्ने को होके आच्छे लागण, बैठ्या सूं आराम तै। भीतर बिजली थी कोनी, आड़ै हवा लागै थी, चूतरा पै बैठ्या। ठीक सै। मन्ने कही थी फटियां की छात लवा ले, फिर ना मान्या कोनी, गाटर पत्थर ल्या के छोड़ दिए। ये सारी चूल्हा में कल्ली कड़ेगी। बता, सारा देश इसकी छात बनवा रहे हैं। चंपा तो आ गई। ले चंपा, तेरी मामी का फोन, बात कर ले। तो काट दे, काम थोड़ा है के मन्ने? आ जे उरै, बेल्ली पड़ी। ठीक है भाभी, फेर करिए। ये लाकड़ी सी तोड़ दी। हाँ, छो मन तो इसका सुभाव इसा है। काट दे। ले चंपा, कटी गई, देखिए। जब तन्ने आंदा ही कोनी काटणा, क्यों ढोडा ने ठाया करे है? बड़ी ढंग सर बोल चंपा, सोच कर कह देंगे, बहू क्यां तै कायल हो रही है। न्यू कहूं थी, फोन पे तन्ने एक वार वा सवा मणी लावे हैं, अर तन्ने बुलावे हैं अर मन्ने। न्यू कह थी, इस ब्याह बहू आ जाएगी, दो तीन सूट मन्ने सुथरे सुथरे ले राखे, बहू के मैच के अर तेरे मैच के न्यारे आ जाएंगे। बोली, सुणा दी, बता दी, अच्छी ढाल जाणूं उसने। मेरी बेबे कै गए थे, जद आंधी ओड़ै करी आई थी, जद कोन दिया सूट एक भी। देवेगी सूट वा। बेटी, तू गई ना, जद तो उनका परिवार में कोई मर रहा था, अर रही तेरे ली बात है, सूट साट तो वाणे ठाणे दिए जाया करे हैं। रहण दे, ना बहाने बणावे, जाणूं अच्छी ढाल, तन्ने भी अर उनने भी। लेण देण के भूखे ताम हो, तन्ने तो तेरा पीरा अच्छा लागे, तेरी छोरी ने उरा अच्छा लागे, तम बस जाण दो इस ढूंढ ने, चलाण दो काम। हाँ बेटी, काम चलाण ना अच्छी बात करूँ हूँ, कोई लड़ाइयाँ की तो बात कर दी कोनी, बुलावे है बरणे। इसा तो तेरा बुज्जा हो गया, कोई कर्म का कोनी, हैं? कोई लखण कोनी उसने। हाय, वो एड बड़ा न्यू हो गया, बिना लखण हो गया। के बेरा तेरा छोरा ने, निरा कमाण कमाण का है, ऊंच नीच का उसने बेरा नी। अरे इस आदमी के कमाई? देख बेटी, मेरा बेटा चालबाज तो है कोनी, घर तै खेत, खेत तै घर। अरे बेटी, इस गुस्से ने कुआं शांत भी राख्या करे, जमाए खाण पाड़न ना, ना होई रहा करे। अच्छा, मैं खाण पाड़न ना रहूं? हाँ। लक्षण ऐसे है थारे। हाँ, और तो मन्ने लुगाई भी कहण लागी, मेरा आण की, न्यू कहा, "हाय मीरा, बहू तो म्हारा भी आ रही है, फिर थारा तो जमाए बिगड़न है।" अच्छा, उनने सपने कोनी आंदे, तू जा जाके चुगली करे, तन्ने आवे के है? मेरी ये बात करनी आवे, तेरी छोरी की काट के तो कोनी कर दी, बस छाती पे बिठा रखी। मैं चुगली कोनी कर दी चंपा, बोल दी तू सब ने सुणे, सारा दिन बरड़ बरड़ लड़ाई ते सिवा तन्ने किमे भावे है? अच्छा, तो यो काम कोई तेरा बाप करे? उन रांडां ने तो यो ही काम है, चुगली चांटा करना। और तू सारी घर का भेद दे रही है, नी किसे की हिम्मत कोनी, मन्ने किमे कह दे और को आगे देख मुंह पर। मैं कोनी कहंदी, मैं मेरे घर की माड़ी क्यों कहूंगी? और लोगां तो जिसे दिखेंगे उसे कहेंगे। अर रही मेरा बाप की बात, वो कितने से तन्ने तो देख्या भी कोनी, उस बेचारे ने क्यों गाल काढ़े बडेरा ने। घणी चप्पड़ चप्पड़ तो मारा ने बात, तन्ने और तेरी छोरी ने अच्छी ढाल जाणूं, जे न्यू ए चाले गए नी, तन्ने तीन जहान तक खो दूंगी। या बात तो मन्ने दिखे है बेटी, तू के कहवे है, जितने दिन मैं जीऊँ हूँ ना, इतना ही छोरी के पाँ है इस घर में, नी तू तो गाम के रूख भी कोन देखण देवे। कोनी देखण दूं, तेरी छोरी के लिच्छण इसे है, वा तो बिल्ली बरगी है, न्यू सोचे जा, कद सी की ये मरे, कद सी सारा काबू करूं। ए बेटी, वा क्यों सोचेगी भाई भाभियां के बारे में, माँ बाप के बारे में, हैं? वा मार के ना वा खुश रहेगी, वा तो न्यू सोचे मेरे भाई भाभियां के खेड़े बसदे रहवें। थारी सोच तो यही है, मैं भी असली तलाकण हूँ, थारी छाती पर न्यू ए रहूंगी। और के उरे लेण आई है इस डोबरा ने लेके, काम क्यों नहीं कर ले? ए चंपा, माड़ी अलगा बोल, मैं तो आ गई थी, देखी कुकर छात पर खड़ी देखे हैं। ताम दिखाओ तमाशे, थारे लक्षण ही इसे माड़े। हाँ, यहाँ में सारे माड़े, तू अच्छी है? मैं तो अच्छी हूँ, जद यो घर का धक्का लगा रही हूँ। अरे कोई और नहीं, कदे लांडा लाजे रे। कोई नहीं, मैं तो न्यू कहूँ बेटी, तू जुग जुग जी, थारे खेड़े बसियो, तामे बसदे रहियो, आमे बिक जाएंगे। अरे एक बात और सुन ले कान खोल के, उस बुज्जी ने कह दिए, डांडा डेरा ठा के चली जाएगी। आई न्यू कुकर बिक जा, कोई आया नी, फोन नी, न्यू कुकर भेज द्या, कड़े भेज द्या? कड़े भेज दे? के बात, ब्याह कोन राखी? उसका सासरे खिदा दे। ए, भेज दूंगी बेटी। अब तू के सोचे थी? तेरी या बात पूरी होण दूं अर मैं उड़े तेरे गेल चली जाऊं अर घर की धणियाणी इसने बनन दूं अर घर में। ए, कोई नी, तू तेरे मन की कर ले बेटी, तू राजी रह। चाल तू कर ले काम बतेरे। आज ये छाती फूकण ने एक रांड तो घरां बिठा राखी है, एक ही हांडे है उरे। मेरी बात सुन गुंजन, देख, जो कहानी तेरी गेल्यां बन रही है ना, वा कहाणी किसे बाहण गेल्यां नहीं बणनी चाहिए। न्यू कहा करैं, बेटी का या तो पीहर हो है या फिर सासरा। इब बेबे सासरा में तो जो दुख देखण नै मिल रहा है, वो तो दिख ही रहा है। इब बेबे या उरै सै, इब इसका बेबे मारा कुट्टी कर दूंगा तो और जगह हो जाएगी बेबे। क्यों, शर्म इसकै सै कोनी, या थाणे कोर्टां में खड़ी रहेगी, इसा इसका बाप सै उस्सरसिंडा। कुछ ना करै भाई, अर ना मैं कहती। मैं न्यू चाहूँ कि मन्नै शांति तै रहण दे। मैं के करूँ रै? थारे आगे का ठाका खाऊं सूं के? मन्नै कदे न्यू कहियो कि भाई देख रै, मन्नै इस चीज की जरूरत सै, मेरी आड़ै साथ दो, मेरै आड़ै दुख में खड़्या पाइए। मैं आड़ै झोला ठा के चुपचाप आ गई, मन्नै उड़ै भी नहीं बुलाया तू रोला करण तई। फोड़ तो मेरे दिए भगवान नै, जिसे कै तमनै ब्याही, जिसे कै पल्लै लाई, उड़ै बैठी रही अपणे चारों पल्लू दाब कै नै। फिर भाई और के उम्मीद करूँ रै मैं थारे तै? बेबे, मानूं तेरी बात, तू अपणे पायां पै ठीक सै, तू न्यू बता दे मन्नै के करणा है, मेरी तो बता। अक भाई तू यू काम कर ले, यू करेगा ना तो इस तै ये काम सुलझ जाएगा यो। बता बेबे। एक काम कर दे भाई, बहुत आसान है। मन्नै एक जहर की गोली ल्या के दे दे, थारा सारा का पेंडा छूट जाएगा। ना तेरी बहू नै किमे कहणी पड़ै अर शांति तै बड़े रहणा, अपणे घर नै बसाइए। किसी बात करण लाग रही गुंजन, पागल होगी के? दिमाग तो ठीक सै तेरा? तो के करूं मैं? जे उड़ै तै ठा कै मन्नै किसे रेहड़ी आले कै पल्लै ला दे भाई, मैं तो उड़ै भी रह लूंगी। मन्नै कही थी के तम बावले रावले कै ब्याहो, पर फिर भी काट रही ना अपणे दिनां नै। बेबे, न्यू बता दे, हमनै जाण बूझ के ब्याहा था? हाय, उस टाइम पर, जिस टाइम ब्याहणा ना, उस टाइम पर तो घणा ठीक था। अच्छा, या गुटरगू चाल रही है उरै, हैं? मन्नै के कही थी तेरे ती? भी उसमें इसका टीका लगा दे। आऊं था मैं, वा सिरंज कोन पाई। फिर गुंजन या सिरंज ले रही थी उरै? गुंजन रोण लाग रही थी, क्यों ऊंची टाडण लाग रही है? या तो न्यू ए रोंदी रहेगी, इसनै तो रोणा गेर दिया घर में, कोनी बसण दे तेरा। क्यों राजी हो रहा है, क्यों बावला हो रहा है इसकै पीछे? बाहण सै मेरी, तेरै कहे तै छोड़ द्यां के न्यू? अरे कम तै कम तू तो शरमा ले रै। अरे तू भी तो किसे की बाहण बेटी होगी, तेरी गेल्यां हम न्यू करां तो तेरे दिल पै के बीतै? अरे भाई, जै इसनै इतनी ए समझ हो, तो इस तरह आले तो बोले कोन्या बोले भाई। के बोली तू? मन्नै समझ कोनी? ए बेसुरी, इस गंजा माथल कै बस जाण दे, कोई दुबारा कोनी आवैगी इसकै। समझदार तो भाभी घणी ए है, अर मैं कौन सा दखल अंदाजी करूँ? बढ़िया आला घर बसाओ, या बात तो मैं कहूँ थी भाई नै। तो जितने तू उरै रहेगी नी, यो घर कोनी बसै, उजड़ेगा यो, अर तू उजाड़ेगी इसनै। किसी बात करण लाग रही है स्याणी? अरे छोरी नै एक शब्द भी इसा कोन कहा, जो शब्द सुण के न अपणे बीच में दरार बणै। हैं, सारी अच्छी बात कह, बेचारी दुखियारी है, इसका दुख आपां नहीं सुणांगे तो और कुण सुणेगा? ना, या माड़ी बात क्यों कहेगी? सारी अच्छी ए कहवै। घरां मूर्ति बनवा ले, घरां बिठा ले, आरती कर ले इसकी। अब बेशरम, लोग थूकण लाग गए। भाई, अरे मेरे मारी मत ना लड़ो। भाभी, तेरे पां पकड़ ल्यूं। क्यां तै? फिर के हो जाएगा? चली जाएगी तू? चली जाएगी। कोई बात कोनी स्याणी, छोरी नै रोले ना करै, या तो पहले भी तेरी दुखी है, मैं जाऊँ घेर में। क्यां नै जावै? इसकै धोरै बैठ जा पीढ़ा घाल के। जा हूँ। ना, क्यां नै जा? उरै खड़्या रै। बेशरम। हैं? तू मरै क्यां तै कोनी? क्यां तै कोनी? आ, भाभी। क्यां तै कोनी उरै तै? क्यां तै कोनी जांदी? हैं? के करके छोड़ेगी? खड़ी हो ले, खड़ी हो, खड़ी हो। के करके मानेगी? चली जाऊंगी भाभी। क्यां खातर बिठा रख्या उरै? के चुगली चांटा लावै थी? मेरे खातर भकांदी होगी? ना, मैं किसे की चुगली ना करूँ थी। अच्छी ढाल जाणूं तन्नै, तेरी माँ नै, चाल नीचे मर ले। मैं तो अपणे भाई तै अपणे दुखां की बताऊं थी। के दुख पड़ रहा है तेरे? मर गई तू? जी लिकड़ गया? ना भाभी, गलती होगी। गलती तेरे तै कोनी हुई, या गलती मेरे तै होगी। तन्नै घरां दुबारा बड़न देई, उसे दिन धक्के मार दिया नहीं तो ये हाल कोनी। और चल, चल, न्यू कोन मानना तू, मर ले। भाभी। नीचे ना। बाबू, किसे तै किमे कहण की जरूरत ना। जिस तरह चाल रहा है ना, न्यू चालण दे। न्यू क्यूकर चालण दे बेटी? अन बहू तो हादे मचाए दी, आण दे आज उस छोरे नै, पाणी सिर तै ऊपर जा लिया। बेटी, जीवां सां इबे, मरे कोनी सां। हक तेरा भी सै इस घर में, उसका एकली का कोनी, सांडणी का। के करेगी माँ, मेरे चक्कर में तम अपणे बुढ़ापे की रोटी खा ली है। आए बेटी, म्हारी तो खुरी है रोटी, के रोटी खाणी है ये? तलै टूक ऊपर जूत, दोनों वक्त कां सै, हैं? बेटी, तेरा दुख म्हारे पै देख्या नी जांदा। तेरे भामें जीवां भी सां के हमी, बस ठीक सै टेम टिपावां सां। अरे नहीं, मेरे तै दुखी आदमी होगा के? मेरै एक बेटी, उसने पीर में भी सुख कोनी, सासरे में भी दो पैरां नै जगह कोनी। फिर करां के, किमे हाथ में भी कोनी, बस छाती कै लगा लिया हाँ, और किमे चारा कोनी चालदा। चाल, उस कह दूंगी भी उस घोड़ी की है घर में बेटी, हैं? माँ। हाँ। अगर हम भाई तै कुछ कहेंगे ना, हाँ, तो वो खास मचावैगा। नू कोन्या कि मेरा भाई उस तै दब्बै है, उसकी कोई दबवार ना है। बस वो बेचारा शर्म करण लाग रहा है अपने घर की, गाम गुआंढ की, रिश्तेदारां की, कि वो घर ना उजड़े। डरदा तो कोनी बेटी, इस बात का तो मन्ने भी बेरा है। फिर वा घोड़ी रही रै, हैं? वो शर्म करे है थोड़ी बहुत, न्यू सोचे है या टिके जा, टिके जा, अर हाथ ठुआ के मानेगी। बेटी, तेरी माँ कहवै ठीक सै, सौदा तो किमे नहीं हो, पांच सात बांगड़ लागैं ना, हो तो जा पाधरी, फिर आप ही अपनी शर्म तै डरां सां। ईब कोनी सहन हो, बहुत दिन बर्दाश्त कर ली, इसका बाप नै बुलाऊंगा और जिद रैली काढूंगा ना, और बेइज्जती होगी, जिद बेरा पटेगा। अच्छा, मेरा बाप नै बुलावेगा, मेरी रैली काढेगा? क्यों? है इतनी हिम्मत है, हैं? बुड्ढे, तू, भाभी। हाँ, बोल। ए, तेरा बाप बरगा, किमे तो शर्मा ले। शर्मा लियो? हाँ। तू लंगड़ आली, तू भी टिक जा, तू भी टिक जा, तू भी टिक जा। भाभी। अच्छा, तू और आ जा, तू और आ जा। ए, ए बेटी, ए हाथ जोड़ूं ए बेटी। क्या था? पहले कोनी दिखा था ना? हैं? जमाए नै। अरे ना, ऊपर करो, लोग देखे सैं। कुत्ते हो तुम, कुत्ते भौंकणे। जो घरां ही खुर पाड़ सको, बाहर कोनी बोल सको। बेटी। नौकरानी हूँ मैं थारे घर की, जो काम करती हांडूं। ए चंपा, ए कर जाल गया छोरी का। मीटिंग बना रखी थी, किसकी चुगली करते थे? खड़ी हो। तो ए बेटी बस, खड़ी हो। ए मेरे मार ले, मेरी बेटी का ना मारिए। खड़ी हो ले। कोनी खड़ी हो। चंपा! एक बार मैं कहने। बेशरम, तू आई है नी? तू आई है। जद तै ये काम शुरू होया है। चंपा, हाथ जुड़ा ले बेटी। बस बेटी। के कहवै था यो बुड्ढा? के कहवै था? मेरा बाप नै बुलावेगा, रैली कढवावेगा। जे वो आ गया नी, थारा धनुष काट देगा। सोच लिए, मूल कोन दे हांडोगे। मैं आपकी आप में चौड़े के खड़े देखो, काम लाग जा। घणी जाखड़ रही है। हे परमात्मा, मेरी और मेरी बेटी की के परीक्षा ले रहा तू? परमात्मा कड़े सै? कोई किमे कोनी, सब बदमाशां का सै। अर के जीणा सै, किमे कोनी इस जिंदगी में, किमे बाकी को रहा। बाबू। की चाह तू? सुण गुंजन। बेटी, अपने गेले बनी है, इसी मैं तन्नू कहूँ दुनिया में किसे गेले कोनी बन रही हूँ। भाभी ने अच्छी नहीं करी हूँ, आज आती कर दी। बहू तो देखी, पर थारी आली तो तड़े तड़े मेरे बाप के ऊपर हाथ ठा दिया। माँ, ठीक था, मेरे मार लिए, सुना ले है, मुंह तै बोले, जो इसके मन में वो भी कर ले है, पर बाबू के ऊपर हाथ ठा दिया। बस बेटी, बस। अब ना होगा इस परमात्मा पे। इंसान कोनी आ, लुगाई कोनी आ, शैतान है। काले सर की आई जब ते छोरा तो लाचार हो गया, माँ बापों ते न्यारा होना कैसा अत्याचार हो गया। जन्म देनिया दुश्मन हो गए, घरवाली ते प्यार हो गया। जन्म देनिया दुश्मन हो गए, घरवाली ते प्यार हो गया। जन्म देनिया प्रदीप। दुश्मन हो गए, घरवाली ते प्यार हो गया। बेटा, एक वो गेहूं में खपरा हो गया निरा ए, वो गोली दाबे कर दे नो सल्फास आली। किस टाइम का? बेटा, झड़ का टेम सै, सारी गेहूं नै खा जाएगा वो खपरा। Our new Pradeep नै टेम कोन था, मैं आ गया, बरसा की वो टंकी में घाल दी मैं दाब की। कोई बात कोन चाचा, ले जा ले। ले चाचा। अरे, क्या तोड़ राखी है? एक तो बालकां का हाथ मत लागण दिए, अर दूसरा करे ना तो गेहूं में दाबे, तो उस टाइम पर डाठा डूठा मार लिए। सारी उम्र होगी, मेरा के कोई नया काम सै? सारी हाण मैं ही दाबूं, प्रदीप तो ले जाए, ले जाए करे। कोई नहीं चाचा, मेरा तो फिर भी गड़बड़ लग गया है। चेहरा भी किमे और ढाल उदासा उदासा था, अर बोलते भी गड़बड़ थी। पर जाके देख ल्यां, कदे कहाणी और किमे हो जा। ले भाई, टेम भी आए चाहवै है, अर इसतै बढ़िया जगह भी कोनी पावै, घेर में भी कोई कोनी। जीण का कोई फायदा नहीं। काका। कर देगा। ओ काका। के बाळक आली हरकत करण लाग रहा काका तू यो? हैं? बाळक आली कोनी करूँ। देख लिया मच्छी उड़। तो किमे बात सै वा बात बता ना। के बताऊं, के बताऊं, तो कोई कोनी। तो मरण तै क्या चीज का हल हो जाएगा के? हैं? के करूं मच्छी की? घरे टोक कोनी। छोरी दुखी, उस छोरी नै दो पैरां जगह कोनी। तो एक बात बता, म्हाम भी बिराणे सां के? म्हारे आगे तो एक बारी न्यू बता सकै था, बेटा मन्नै यो दुख हो रहा है, घर या दिक्कत हो रही है, म्हाम भी तेरे तै बाहर थे के? बाहर का कुण दाव जीतो घर परिवार नै बुलावै, घर ही दुश्मन सै। आजकल है ना काका, घरां ए हों दुश्मन, बाहर कोई कोनी होंदा, अपणे काट्या करां जड़। बेटा, मैं मर जाऊंगा ना, मैं के देखण आऊं मेरे बाबा जी, क्यूकर जियो। किसी बात करै है काका, माणसां का टोटा तो पहलां ए हो रहा है, म्हारे तो बाप राम नै कोनी छोड़्या, अर तू और ये काम कर जा, कोई किसी नै किमे कहणिया नी, अपणी मर्जी के मालिक हो जांगे सारे। अर देख काका, अपणा मानदा हो तो मन्नै बात बता दे, जो भी सै। के बताऊं, आज प्रदीप की बहू नै मेरे ऊपर हाथ ठाया। हैं? तेरे काके की बीमारी। काके की भी? चिंता ना कर काका, म्हाम भी करांगे प्रदीप तै बात। उसनै तेरे दो टूक भारी लागदे होंगे ना, तो म्हाम भी जीवां हां, म्हाम भी राखांगे तन्नै। रहण दे, जो खुद का जामोड़ा सै, वो ही कोन दे। तू ही बळ के काळजे कै सै, तड़के तेरा ब्याह हो जाएगा, तेरे में भी न्यू ही बनेगी, तड़के तू भी न्यू कहेगा, काका मन्नै जी लेण दे, फिर कित जाऊंगा मैं? इसी किमे बात कोन चाचा, न्यू कर पहलां तो घरां चाल, प्रदीप तै बात करणी है। खड़े हो। बेटा, चक्कर सा। चक्कर आवैं? न्यू कर, पहलां एक बार मेडिकल में ही चाल। घरां बात। खड़े हो चाचा। उठ, उठ एक बारी। खड़े हो, खड़े हो। बाळकां के काम नहीं करी करै हैं। बाळक कोन रह रे तामे। इस दुनिया में दुख सब नै है, किसे नै क्याहें का, किसे नै क्याहें का, हैं? न्यू सोच्या करै के कोई? ले, आ गया उल्टा। कड़िया नी मौत आई इसनै, कोनी मरया। फालतू नहीं बोल जेगी। क्यों? तेरे की बता दी है। एक आधे कम हो जे नी, तो पेंडा छूट जे इस घर का। देखै के गुटर गुटर? देख लिया बेटा, ज्यां ए तो मरूं था मैं, के जिंदगी सी आ। बाबू, थामे तो कह्या करदे कि गृहस्थ जीवन एक इसा जीवन है, जो महाराज जी वनां में जो तपस्या करया करदे ना, उस तै बड़ी तपस्या या है। अर इस तपस्या में जो जीत जाएगा ना बाबू, वो एक किसे भगवान तै कम कोनी है। बाबू, मैं तो उसे एक संस्कार था, उसे रास्ते पर चल रहा था कि भाई घर नै कलह ना हो, नहीं तो बाबू इसती एक मिनट कोन पकड़न दूं मैं। ये कितने फंड दिखावै, मरण आळा कदे न्यू कोनी कहंदा, मैं मरण जाऊं। ढोंड रे कर राखे खामखां के, मरया क्यों नी तू? चंपा, किमे तो शर्म कर ले, तेरा बाबू मरदा मरदा बच्या है, कड़े तो तन्नै धीर बंधाणी चाहिए, कड़े तू उल्टा गुस्सा करै है। मरया तो कोनी, हैं? मेरी जबान बंद करूंगी इस खातर है। के बोली रे? सही बोली। बकवास नहीं करेगी। हाँ। मैं न्यू कहूँ, लिमिट में रहिए, मेरे ऊपर हाथ ठाण की जरूरत कोनी। बेटा, कलेश ना कर। भाई, भाभी नै कुछ मत ना कहो। सारे बिघन की जड़ तो मैं हूँ, मन्नै मर जाणा चाहिए। इसका कसूर कोन्या माँ। बेटी, क्यों मरेगी तू? कटै तो कोनी तेरी रांद है। राम राम जी। राम राम बेटा। सारा कलेश की जड़ तामे कोनी, मैं सूं। मेरा दिमाग सेंटर में कोनी था, तामने सारे नै सुणनी पड़गी अर इसने भी भुगतनी पड़गी। अर ईब मैं इसने मेरी गेल्यां ले जाऊंगा। कोई बात कोनी जी, तामे सुख तै रहो सारे जणे, लड़ाई ना करो, यो घर बसा ल्यो। हाँ जी, थामी, कोई बात कोनी जी, म्हामे तो घणे राजी हाँ, थामा नै इस हालात में देख के नै। इब तो ठीक ठाक हो ना? हाँ जी, मैं इब बिल्कुल फिट हूँ। अर गुंजन, सही हूँ नी मैं? क्यों पापा जी, बताओ। बहुत अच्छी बात बेटा। ना बेटा, न्यू है, पूरा तो ठीक हो गया, फिर न्यू है, किमी तो सोधी माया, म्हारा जी सोरा होया। ना माँ जी, इब मैं ना जमा सही हो गया, सारे काम कर द्यूँ घर के भी, धार काढणी भी उल्टा ही सीख गया। अर शुरू शुरू में काली आई थी मन्नै, अर जो जो काम, सारी बात मेरे याद आ गई, जड़ै जड़ै धरी थी। ठीक। एक नंबर का दिमाग सही हो गया, अर गोली ले ली हूँ मैं इब। ठीक है बेटा। टेम पे। फिर तेरे गुंजन याद आई? हमें याद आई। हाँ जी, गुंजन तो जी बहुत याद आई। वो घर जी जमा उजड़िया बैठ्या सै, अर जमा खाण नै आवै सै। मैं तो जी आपका एहसान मानूंगा, इतने दिन राख ली नी आपने, या बहुत बड़ी मेहरबानी कर दी म्हारे पर तो जी। ओए बेटा, दुख दर्द में माँ बाप नहीं रखेगा तो कौन रखेगा? अर हमने बेरा था तेरे में समस्या है। या कथा पूरी होगी हो तो ले जा इसने। हाँ जी, चल गुंजन, तेरे बिना है ना। आया है बटेऊ, चाह पाणी ले जागा, कौन छोड़ के जावे? एक बात सुन। ए, प्रदीप, पानी सिर तै ऊपर जा लिया है। ना जी ना, मारो ना जी, मारो ना। कोई बात नहीं जी, ना लड़ाई करो। यो एक रोला तो मिट्या है कोनी सै, दूसरा और क्यों चालू कर दिया? तेरी इतनी हिम्मत, इसने देख के मेरे ऊपर हाथ ठावै है। मैं तन्ने जानता हूँ ना। छोटू बन भाई, भाई, न्यू ना करो, कोई बात नहीं। भाई। ना जी, मेरी बात सुनो, मन्ने जिंदगी में बहुत अपमान सह लिया। इस लुगाई ने, 3 साल होए इस घर में आई ने, 3 साल में वे हालात कर दिए म्हारे, जो पट्टा कुत्ता नहीं होया करे। जिस साइड खींचना हो ना, उसे साइड खींच दो। प्रदीप है, मसा है तू। आप भी अकल ले ल्यो जी, किमे ले ल्यो, किमे बात नहीं। देखो, घर माले धणी बीर दोनूं साथ मिलके चलाओ, जिदे बस्या करे। एक लड़ाई करे, दूसरा लड़ाई करे, फिर रोळ मार जाए। बेटा, मसा ए तो उन हालातां तै बाहर आया ना, दिमाग का बोझ गेरो रे। यो दुख घर तै लिकड़न दोगे कोनी? इब ताई छोरी का दुख था, इसके किम 16 दिन आए सैं, तो तू नारद नचाओगा इब? बाबू, बस मन्ने यो कदम ठा लेण दे, और आज यो कदम नहीं उठा ना, तो सारी जिंदगी हमें पटाला कुत्ता बन के रह जावांगे। ना, ना भाई, ऐसा काम ना करिए। आड़े तै बाहर चले जा, मन्ने तेरे तै तलाक चाहिए, मैं एक पल नहीं रहना चाहता तेरी गेल्या। प्रदीप है। क्यों होया है, खेल ना खोवो सो तमे। एक मिनट रुक जाओ जी। न्यू बता भाई, इसने जो करना था कर लिया। भाभी, एक बात बता, इब तो तू राजी होगी? मेरे बाप ने कुत्ता कह के ने, मेरी माँ के दो जूत मार के ने, और मेरे भाई ने अपने पैरां में गेर के ने, और तने चाहिए के था? तू तो न्यू चाहवै थी कि हम सारा कुणबा जहर खा के मर जावां। मेरे भाई की हालत देख, यो कितना खुश रहा करता। अर भाभी, जब तै तू इसकी जिंदगी में आई ना, कूणा बड़बड़ करै है मेरा भाई, कूणा बड़बड़ करै। देख ले, टेंशन टेंशन में सिर के बाल उड़ लिए हैं। बस बेटी। एक बात आओ, न्यू बता के गलती थी म्हारी? बस यही गलती थी ना कि घर माँ मैंने तेरा कहना मान्या, कदे बाबू ने कहना मोड़्या ना, माँ कदे स्यामी बोली ना, और मेरी भाण का तो कहना ही के है। और मैं इसा आदमी जो सब क्यां तै कमजोर है। अरे पीसा धेला लेणा वो तेरे पे, किमे काम करणा पूछ के वो तेरे पे, तन्ने जिस हिसाब तै चलाया उस हिसाब तै चल लिया मैं। मन्ने मेरे बाप की भी कोनी सुणी, और मेरा बाप इन हालातां पै आ गया कि उसने गोली खाण की कोशिश करी, उसने अपनी देह त्यागण की कोशिश करी, और तेरे फिर भी रहम कोनी रहे। थारी कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है, सारा खोट मेरा है। तम अपनी जगह सारे ठीक थे, बस मेरा ही घमंड चढ़ रहा था। मैं न्यू सोचूं थी मेरे हिसाब तै यो घर चालना चाहिए, फिर मन्ने न्यू कोनी बेरा मैं गलत करण लाग रही हूँ। तन्ने भी मैं सारी हाण किमे किमे कह गई, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। भाभी, मैं तो कौन हूँ तन्ने माफ करण आली? मैं तो भूली बिसरी भी कह कह दिन आऊँ सूं। अर इब ये तो ठीक हो गए अर मन्ने लेण भी आ गए। इब तो बेरा ना मैं आऊँ ना आऊँ, अर मैं तो चाहूँ मैं आऊँ ही नहीं। बस भाभी, मेरे भाई का घर बसा दे और मेरे बाबू ने दो टूक टाइम पे दे दे और मेरी माँ की सेवा कर दे, मन्ने और कुछ कोनी चाहिए। ना गुंजन, रोवै ना। अर तू के कहवै, आऊँ ए कोनी? तेरा घर है सतरा बरा। बस मेरे पे गलती होगी। बाबू, माँ, मन्ने माफ कर दियो। तम भी, बहुत गलती करी है मन्ने। न्यू है जी। आगे सुधरना चाहूँ मन्ने। बात मेरी भी सुन ल्यो। ठीक हो गया, आप समझ गए या बात ने। बहुत बढ़िया बात होई। वो कह्या करै नी, औरतें तो घर नै स्वर्ग बणाए दे अर औरतें घर नै नरक बणाए दे। इब सुथरी राही पै चालोगे तो यो घर स्वर्ग हो जाएगा। सही कहो है। माँ, बस एक मौका दे के देखो मन्नै, मैं सारी दे दो माँ जी, मौका दे दो। भूल जा पछली बातां नै, कोई बात नहीं। बहू नहीं, बेटी की ढाल। नई शुरुआत करो। हाँ माँ, मैं सारे फर्ज निभाऊंगी अर मैं बहू कोनी, बेटी बन के दिखाऊंगी तमने। ठीक सै जी, 4 बजे उठ के चाह ल्या दिए, कदे ओड़ै 7 बजे तक सूती रही भी।